दोस्तों हींअर इन सदाबहार महफ़िल जो सतों कलाम ॿुधंदासीं जंहिंजा ॿोल आहिनि अबाणनि जो आहिनि सदा साह में सारूं। तमामु ख़ूबसूरत कलाम आहे दोस्तो। ऐं जो शाइर आहे साबिर ऐं उस्ताद जलाल चांडी जी गायकी त तमामु ख़ूबसूरत गायकी आहे दोस्तो। पुराणी बजत आहे, उम्मीद तव्हांखे पसंदि ईंदी। उस्ताद जलाल चांडी जी यादगार नायाब प्राइवेट महफ़िल वॉल्यूम नंबर 46 शानी तव्हां ॿुधी रहिया आहियो वॾेरे नूरमंद वसाण जे ताउन सां, जेको ॻोठ रावताणी ज़िले सांगड़ तालुके सिंजोरे जो रहवासी ऐं उस्ताद जलाल चांडी जो शीदाई आहे दोस्तो। इन कलाम जे लाइ फरमाइश कई आहे वॾेरे दिलावर वसाण ॻोठ सादिक वसाण जाम नवाज़ अली ज़िले सांगड़ खां, अब्दुल वहीद हाजाणो टंडे आदम खां, दीदार रिंद ऐं हाफ़िज़ मोहम्मद अली बुलदी ओस्ता मोहम्मद बलोचिस्तान खां, इंजीनियर वकार अली बेलार साहब राणीपुर खां, असांजो पहिरीं प्यारो दोस्त शाइर शमन अली मलिक ओसपुर कंदकोट खां, हाजी मिर्ज़ा ख़ुश्क साहब सऊदी अरब खां। दोस्तों वीडियो खे मुकमल ॾिसो, लाइक कयो, कमेंट्स कयो, दोस्तनि खे शेयर कयो ऐं ॾिसंदा रहो पंहिंजो चैनल कामरान जानी सिंधी यूट्यूब ते ऐं पेज फेसबुक ते। पेशकेश कामरान जानी सिंधी।
दौरा खाइन दे हमें हुत बेरी चावजूं वनी पाई जस पिन तारा नहीं हुत को कर जूं बिकजूं अरे हो बजूं जगम हजूं बस को हर साथे नमे रोक सहाद होया वो दुखन तान दोया रोक सहाद होया दुखन तान दोया रोक सहाद होया दुखन तान दोया सदा सूर सोया ओ सदा सूर सोया सदा सूर सोया ओ सदा सूर सो ओ धनारन जे दारू पाड़न तू आहिल वो सदा सामने थारू मेरी तन्नू आहिल वो सदा सामने थारू न तू बेद विसरन ओ न तू बेद विसरन न तू बेद विसरन ओ न तू बेद विसरन बिन तू पचारू पाड़न तू आहिल वो सदा सामने मेरी तन्नू आहिल वो सदा सामने थारू पेशकेश कामरान जानी सिंधी। वो आप रखे कोई दावतू नालनीदा वो आप रखे कोई दावतू नालनीदा वो आप रखे कोई दावतू नालनीदा गोली नी गलीदा ओ गोली नी गली गोली नी गलीदा ओ गोली नी गली ओ मुखी समयारू पाड़न तू आहिल वो सदा सामने थारू यार तो यादो करे वो अज की अखो परे यार तो यादो करे वो अज की अखो परे दिल पर दिल जो बंद हो दिल पर दिल जो बंद दिल जो बंद हो दिल पर दिल जो बंद परवस थोड़ा परे परवस थोड़ा परे ओ यार तो यादो करे वो अज की अखो परे यार तो यादो